सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का भारत अमेरिका के बीच भरोसा के साझेदारी है। ज्ञान वापी मामला के सुनवाई अब कल 26 मई से होयत। कैम्ब्रिज में राहुल गांधी कहल का भारत में बोले के इजाजत देवे वाला संस्थान पर हमला हो जाए। बिहार में जातीय जनगणना पर सर्वदलीय बैठक 1 जून के होवे के संभावना है। गेहूं के बाद 1 जून से चीनी के निर्यात पर भी सरकार रोक लगा दे। उत्तराखंड में हिमपात होवे से केदारनाथ यात्रा पर रोक लगा देवल गयल। आंध्र प्रदेश में जिला के नाम बदले के लेके अमलापुरम शहर में भारी हिंसा होयल। पंजाब के स्वास्थ्य मंत्री डॉक्टर विजय सिंगल के भ्रष्टाचार के आरोप में मुख्यमंत्री भगवत मान बर्खास्त कर देला। उनका पुलिस गिरफ्तार भी कर लेला। गया औरंगाबाद जिला में दारू पिए से अबले 11 आदमी के मौत के है खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। रूस कहलक मरियापोल पर पूरा तरह से कब्जा करे के दावा। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के पार्टी के नेता के घर पर पड़ रहा ले लगतरिये छापा। अमेरिका के टेक्सास के एगो स्कूल में 18 बच्छर के एगो लड़का अंधाधुंध फायरिंग कर देलक, जेकरा में 19 लड़का और 2 गो शिक्षक के मौत के खबर है। अमेरिका में झंडा झुका देवल गेल है। श्रीलंका में पेट्रोल के दाम 420 रुपया प्रति लीटर पहुंच गलक है। हिंद प्रशांत क्षेत्र में सुरक्षा लेल क्वाड लेलक संकल्प, चीन कहलक है एकर विरोध। गया जी आके मुख्यमंत्री नीतीश कुमार गंगा जल, रबर डैम, घोड़ा कटोरा जलाशय के कैलन निरीक्षण। वो बोध गया और विष्णुपद मंदिर में जाके पूजा अर्चना भी कैलका। गया कॉलेज गया में फणीश्वरनाथ रेणु के कहानी पंचलाइट पर आधारित नाटक के मंचन वहां के लेकर कैलन। डोभी में 408 बोतल विदेशी दारू के साथे एगो लग्जरी गाड़ी धराए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के फाइनल में पहुंच गया गुजरात टाइटंस। वो कल राजस्थान रॉयल्स के सेमीफाइनल में 7 विकेट से हरायलक। एशिया कप में पाकिस्तान के बाद अब जापान भी भारत के 5-2 से हरा दिलक। फ्रेंच ओपन में जोकोविच और मेदवेदेव दूसरा का दौर पे पहुंच गए। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में थोड़ा बहुत बदरी है, गर्मी थोड़ा कमल है, पानी बरस सका है, हवा चल सका है, पत्थरों गिर सका है, ये सबसे बचते। कोरोना से बचे ले मुंह हो नाक पर मास्क भी लगाते। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।